यात्रा म राजनांदगांव सांसद संतोष पांडे अउ पूर्व संसदीय सचिव लाभचंद बाफना माथा टेक मां कालिका भद्रकाली ले आशीर्वाद लीस। उहें सांसद पांडे ह बताइस के कवर्धा म कलश अउ शक्ति घाट म अतिरिक्त ज्योति कमरा के लोकार्पण, कलश स्थापना के कार्यक्रम रहिस। बाद म बेमेतरा के मां भद्रकाली के दर्शन अउ कालिका मंदिर के उन्नयन कार्यक्रम म शामिल होइन। उहें विजय सिन्हा पूर्व नगर पालिका अध्यक्ष ह स्वर्गीय सुकवारो बाई सिन्हा के स्मृति म ये कार्यक्रम रखे रहिस, जेमा सबो भक्त मन ला कालिका के शैल चित्र दिहिस अउ कहिस के कालिका माता कोरोना महामारी ले सबके सुरक्षा करही अउ सबके मन के मुराद जरूर पूरा होही। पूर्व नगर पालिका अध्यक्ष विजय ह अपन बुआ सुकवारो बाई सिन्हा के करे गए अधूरा काम ला सबके उपस्थिति म पूरा करिस। बेमेतरा जिला के हृदय में भगवती कालिका मंदिर है, उनके आसपास का जीर्णोद्धार और एक गार्डन बना है सुंदर, जो जनहित के लिए आज खोला गया है। भाई विजय के द्वारा और पूरे समिति के द्वारा ये सुंदर काम है। ऐसे काम होते रहें और इस जिले का जीर्णोद्धार और नाम पूरे विश्व में जाए।